जुगाड़ मा, रहिथे जुगाड़ मा। कै झिन हे मर रे? एक, दू, तीन, चार, पाँच, छह। हाँ, देख लो भांचा, ज्यादा धक्का मुक्की मत करे, है ना। अब जानते तो है मन, टूरा मन जुगाड़ में रथे कहिके। जमा ले जाओ अपन अपन जुगाड़। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सब एक नंबर नमस्कार, बाकी सबला। फूफा पैर छुई, फूफा छुई मुई। भाई, एक लड़की के ऊपर दिल लागे हे मोर, ओकर बोल्डनेस ला देख के। मैं सोचत हूँ कि कौन सा जरिया से आखिर ओकर से कांटेक्ट करो, कांटेक्ट ही नहीं हो पाथे भाई। वो इंस्टाग्राम में काहे सब्सक्रिप्शन राखे 299 के, जेकर से ओला मैं हा, मतलब, बातचीत कर सकत हूँ, लेकिन 299 के सब्सक्रिप्शन लेके मोर औकात नहीं है। नाम है एकर अपना यूट्यूबर, मैं सोचे हूँ आपके एकर ऊपर एकदम डेडिकेट होके रोस्ट वीडियो बनाओ। का पता भाई, एकरे जरिया वो मोर से कांटेक्ट करे के कोशिश करे तो तोरो भाई के बातचीत चालू हो जाए। समझे करा ना भाई, तोरो भाई ले तो घर वर बसाना है ना, वो यूट्यूबर, महू यूट्यूबर। आज ये स्पेशल वीडियो एकरे ऊपर डेडिकेट है और एक आध दो ठो खतरनाक खतरनाक रील्स तो जानते छो, रखा तेला। और मोर साथ देने वाला है सीजी बिल्ला हमर भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो चला भाई, अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी फोकस बढ़ा लेवा और करथन फिर यही बकबक। आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। मैडम, वो मैं क्या बोल रहा था, चोलिया में हुक लगाने वाले आपको बहुत मिल जाएंगे यहाँ, लेकिन घर बसाने वाला सिर्फ वो मैं क्या हो रहा था, जो एक्सक्लूसिव कंटेंट 299 का जो सब्सक्रिप्शन रखे हैं मैडम, उसमें देख लो कुछ डिस्काउंट वगैरह होगा तो गरीब आदमी मैडम, थोड़ा लाइव, इसी बहाने लाइव चैट वगैरह हो जाता हम दोनों का। Actor, model and influencer based in Durg. Madam के इंस्टाग्राम आईडी में तुमन जाके देखे तो मतलब एकदम, मतलब साड़ी के कलेक्शन तुमन ला सभी में देखे बर मिलही। साड़ी के कलेक्शन के साथ साथ तुमन ला बहुत कुछ कलेक्शन देखे बर मिलही, लेकिन एमा थोड़ा बहुत ही कलेक्शन देखे बर मिलही। अगर इंस्टाग्राम आईडी में तुमन रील देखे त अउ ज्यादा कलेक्शन देखे बर तुमन ला 290 के सब्सक्रिप्शन लेहे बर लागही। ये छत्तीसगढ़ में पहली एक इन्फ्लुएंसर देखे बर मिलही तुमन ला, जे हा अपन बाहरी जो बोल्डनेस है तेकर से अपन तुमन ला दीवाना बनाही। अउ अगर तुमन ला ज्यादा बोल्डनेस देखना है तो सब्सक्रिप्शन लेहे बर कही। अब तुमन कहिया, "भैया निपोर एती तोर वीडियो ला देखे बर निपोर 19 रुपया के डाटा रिचार्ज करके मैं तोर वीडियो ला देखत हूँ। ये सब्सक्रिप्शन 290 के मैं सब्सक्रिप्शन कहाँ ले लाहा?" करके। 16 झन सब्सक्रिप्शन लेके रखे रे भैया। 290 के सब्सक्रिप्शन 16 झन लेके रखे, मतलब 4640 रुपया। मतलब सब्सक्रिप्शन से ही मतलब यहाँ 4640 रुपया कमात हवे। साला 10 दिन मैं हा रोजी मजदूरी करे जहाँ ना, तब मैं हा 5000 रुपया ला कमाहा। अब यहाँ सब्सक्रिप्शन से अब तुमन कहिया कि भैया टैलेंट एकर, टैलेंट है रे भैया, अब देख लड़की मन के में एक से एक टैलेंट रहते। Okay, let's go. क्या दिखा रही है मैडम? देख रहा हूँ मैडम मैं आपकी साड़ी कलेक्शन को, आंखें चौंधिया गई मेरी। वैसे ऑर्डर कहाँ से करना है मैडम साड़ी को? मीशो से क्या? इंस्टाग्राम में एकर एक रोस्ट वीडियो डाले हों तो एक महाशय कमेंट करे हों, मोला रिप्लाई करे है कि रोस्ट करने से पहले परमिशन ले लेता ब्रदर, कहीं इसको बुरा लग गया तो? क्यों बुरा लगेगा ब्रदर, क्यों बुरा लगेगा बताओ? अगर ये सब्सक्रिप्शन मतलब ये चाह रही है ऐसे बोल्डनेस सीन दिखा के इसका सब्सक्रिप्शन बढ़े, तो मैं तो उल्टा इसकी मदद कर रहा हूँ ना। मेरे वीडियो को देख के उल्टा उसके आईडी में जाएंगे कि आखिर साड़ी का कलेक्शन कैसा कैसा है करके, उसका सब्सक्रिप्शन तो बढ़ेगा ना, पैसे तो कमाएगी ना, उल्टा तुमको हमको खर्चा पानी देना चाहिए। ये लो भाई खर्चा पानी करके, हम प्रचार प्रसार कर रहे हैं, भलाई का जमाना ही नहीं रहा। मोर ख्याल से एकर रिश्तेदारे च हे तभे परमिशन लेहे वगैरह के बात करत हे। मोर ख्याल से हस्बैंड भी हो सकत हे या फिर भाई भी हो सकत हे। अगर तुम, मोर पुख्ता सबूत नहीं मोर कर, अगर तुमन के पास हो सकत हे, तुमन जानत हो कि कोन हे आखिर करके, कमेंट सेक्शन में अपन अपन राय दे सकत हो। अउ तो वो पन्ना मैडम के भी वो वीडियो में कमेंट आए, वक्त वक्त की बात है, याद रखना तू ये रोस्ट। मैडम, आपने ऐसा बोल दिया मैडम, मैं तो आपका साड़ी के कलेक्शन के बिग फैन हूँ मैडम, आपने मेरा दिल तोड़ दिया, मैं तो आपका चाहने वाला हूँ मैडम। लेकिन अब बात एटीट्यूड पे आ गई है। आप याद रखना मैडम कि राजेश चंद्रा ने आपको रोस्ट किया था, वो भी फ्री में, फ्री ऑफ कॉस्ट, वरना लाइन पे लगे हैं मेरे को पैसे देकर रोस्ट कराने में। Roasting is just entertainment, please don't be a serious. जैसे आप अपना कंटेंट बेच रहे हैं सब्सक्रिप्शन लेकर, लोगों से पैसा लेकर, वैसे भी हम लोग फ्री ऑफ कॉस्ट में एंटरटेन कर रहे हैं लोगों को। एंटरटेन करे के साथ साथ आदमी मन ला समझात भी हन कि का सही है, का गलत। अउ अगर ये चीज ह गलत है, मैं जो करत हंव ते ह गलत है, तो तोर कंटेंट बेचना भी गलत है। हमर छत्तीसगढ़ के आदमी मन के यही आदत ह खराब लगथे मोला। जब तक वो चीज जो करत रही, वो गलत, मतलब गलत भी करत रही, तो वो चीज वो सही लगही। लेकिन जब कोई आदमी ओला सामने से मतलब बोल दिही ना कि ऐसे ऐसे करत हस करके, तो वो चीज ह गलत हो जाथे। इंडिया लेवल में ओतके झन रोस्ट वीडियो बनाथे, वो जे मन रोस्ट होथे ते मन उल्टा समझथे कि हाँ, हमन तो मतलब फेमस होथन रे, हमन के मतलब प्रचार प्रसार होथे, ऐसे वाला समझथे। लेकिन ये दे, हमर छत्तीसगढ़ के सबसे आदत ज्यादा खराब लगथे। धमकी चमकी दे आ जाथे। इंस्टाग्राम आईडी में 400-450 तक पोस्ट डाले हे, फॉलोअर कतना है? 17-18 हजार के आसपास। मोर वीडियो देख के देखबे कैसे और फॉलोअर बढ़ेगा दागत। उल्टा तुमन ला मोला धन्यवाद बोलना चाहिए, पगली पगला हो तो शुक्रगुजार मनाओ कि मैं तुमन ला रोस्ट करत हंव, राजेश चंद्र तुमन ला रोस्ट करत हे। माया के जाल बिछा के उड़ती चिरई, अरे अपन दीवानी बना के मोला रे मार डारे मया मा, रे मया मा। ये वीडियो ला देख के एक लड़की कमेंट करे है, "सिस्टर, आप ऐसे साड़ी मत पहना करो, आपके घर वाले कुछ नहीं बोलते क्या? अभी का पब्लिक माहौल अभी खराब है, इसलिए बोल रही हूँ।" ता अपर्णा मैडम बड़ा प्यार से रिप्लाई करे है, "मेरी फैमिली वाले की थिंकिंग बहुत अच्छी है सिस, वो कभी नहीं बोलते, लोगों की सोच गलत है।" फिर हमन की सोच गलत हो गई। का बोलो रे, हर जगह हमन लड़का मन गलत होथे। अरे मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। एक लड़की के ड्रेसिंग सेंस ला ही देख के एक लड़की कमेंट करे, जब ओकर सोच जाए गलत हो गए, तो हमन के सोच, हमन तो फिर लड़का हन भैया। चल एक बार अउ झुक तो मैडम। माया के जाल बिछा के। वो जो तैं हा दिल जो लव ला उठाए हस ओ जगह ले, ओला तैं मतलब दीवार वगैरह में लटका भी सकत रहे, ओ तैं ओ जगह ले पकड़ के उठा सकत रहे। नहीं, लेकिन नहीं, तोला तो झुकना है रहिस ना। ए मन करथे तब भैया रासलीला, अउ हमन कछु बोल दे हन ताहले हमन के कैरेक्टर है ढीला। अरे भैया, सब मोह माया है, वो मोह में फंसबे ओला देख के, तब तो तैं एकर सब्सक्रिप्शन ले, 290 रुपए के सब्सक्रिप्शन ले लेके माया में फंसबे। This is business. बाकी भैया ज्यादा कुछ नहीं बोलंव मैं एकर बारे में, नहीं तो ज्यादा कुछ बोल देहूं तो यूट्यूब ही स्ट्राइक मार दिही। मैं कुछ रिस्क नहीं लेना चाहत भैया तुमन के चक्कर में। अउ तुमन ला ज्यादा बोलने सीन देखना है तो 290 रुपए के एकर सब्सक्रिप्शन लेके, मतलब बाय करके देख सकत हव। अब ए जगह प्रचार प्रसार तो होथे नहीं कर, नहीं, मोला धमकी देथे मन, बताओ, ये गलत बात है ना। आजा भाई सीजी बिल्ला भाई, खतरनाक रील्स के सिलसिला ला चालू कर। जय जोहार संगवारी, आज के ठार बकचोदी में स्वागत है आप मन के। अउ बतावा, तुमन के जिंदगी बने फूलत फलत हावय या फिर मोरे असन जिंदगी तुहू मन के जर गे हे? आज के दुनिया में ना रोस्ट करना भी बहुत बड़े खतरनाक के बात हो गे हे। कोई भी लंडू फंडू बेटी मन आके हमन ला गाली दे के चल देथे, साला अतना इज्जत भी नहीं है। बात कुछ ऐसे है, कंचन तिवारी नाम के एक लड़की है, जेला मैं यूट्यूब में रोस्ट कर रहे हैं, त इंस्टा में भी अपलोड कर रहे हैं, ताकि जाके यूट्यूब में पूरा वीडियो देखा। तो वीडियो तो पुराना है भाई राम, लेकिन नजर ओकर अभी पड़त है वो वीडियो में, तो सीधा आके वो कमेंट में आके गाली देत रहिसे। बात कुछ ऐसे है, एला मैं यूट्यूब में रोस्ट कर रहे हैं, जे बहुत पुराना हो गए है, तो ओला इंस्टा में भी डाले रहे हैं, ताकि पूरा वीडियो देखना है तो यूट्यूब में जावा, ऐसे करके। तो वीडियो तो पुराना है, बाकी ओकर नजर में अभी अभी पड़त हवय, तो मोला सीधा आके कमेंट में साला गाली दी। फिर ओकर बाद मैं ओकर इंस्टा आईडी में घुसे, फिर ओकर बाद ओला मैं मैसेज करे कि गाली काबर दे हे। फिर ओकर बाद कहिथे वो पूरा चैट ला अपन के सामने ये देख सकत हा तुमन, और वो वीडियो ला भी पूरा देखा तुमन, जे वीडियो ला देख के एला लगिस बुरा। कपूर चढ़ाए के जरूरत नहीं है, जेला तो चढ़ाना रहिस ओला चढ़ाए नहीं है, उल्टा ओरम गे। लागत तो ऐसे छानही म भैया मखना फरे हे, मखना ह ओरम गे। कंडीशन से पूरा बाहर हे हा। खैर, सब ठीक ठाक हे, लेवल भी हो गे। का एला मैं हा गलत बोले, तुमन कमेंट में मोला जरूर बताहा। फिलहाल खतरनाक रील्स तो चालू करबो, ओकर से पहली एकर एक दू ठन रील्स ला देख लेथन। अरे ओ नारी झरझर टोटली वाली, अगर तैं मोला प्यार से कहिथे ना, त मैं वो वीडियो ला डिलीट भी कर देथें। काहे ना कोई मोला गाली देथे ना, त अतना गुस्सा पड़थे ना कि का बतावं मैं हा। तोर एक वीडियो का, दू वीडियो का, तीन वीडियो ला मैं तोर डिलीट कर देथें। तैं पहली यूट्यूब में जाके देखबे, तोला मैं अतना रोस्ट करे हवं ना कि ओकर कोई सीमा नहीं है। तोर हरकतें कुछ ऐसे ढंग के रथे ना कि बम्बई के टूरी मन भी फेल हे। अगर ऐसे वीडियो बना के तैं नाभि ल दिखाबे ना, त नाभि ला छोड़ के लौंडा मन तो कमरा में जाबेच करही। You are right, bro. Kapoor चढ़ाए के जरूरत नहीं है, बस पात के देरी है। अगर ओह मिल जाही ना तोला, त खुद समझ जाही कि जिंदगी के साथ वो भी ओरम गे हे। ये लौंडिया मोला कहिथे कि मोर इंस्टाग्राम आईडी ला हैक कर दहा। हैक तो तैं पहिली हो गे हस नोनी, साफ साफ दिखत हे। एकर तुमन इंस्टा आईडी में तुमन जाके देखिहा, हैवी हैवी जो एकर वीडियो भागे हवय ना, व्यूज तन तन, ओला हे पिन करके रखे हे, वो पिन भागे हे, वो वीडियो ह त का चीज में भागे ओला तुमन अच्छी तरीका से पता चल जाही तुमन ला। फिलहाल बस एकर नारा किस्सा ला खतम करथन, काबर बहुत ज्यादा ही बढ़ गे हे एकर। तू समझा? हाँ। त चला अब स्टार्ट करथन हमन खतरनाक रील्स। अगर तुमन के जिंदगी में लगे हे आग, त डाला पानी। बुढ़ापा में भी आ जही जवानी। ऐसे ऐसे खतरनाक रील्स लेके आए हों, जेकर अंदर में छुपे हे एक से बढ़ के एक कहानी। कारी बदन म पौंस के पाउडर, कारी बदन म पौंस के पाउडर, चमके करिया नारी, अउ गोरी बदन म चांदी के सकरी, बिगड़ गे घर दुआरी। भईराम, ये टाटा डोकोमो वाला कंपनी अभी ले चलत हे भईराम। साला मोला पता ही नहीं रहिसे भाई। नहीं, कोन कोन तुमन वो चांदी के सकरी ल देखत रहा या फिर वो पीछे के छज्जा जेत्ता कन नहीं निकले ओत्ता कन। ला, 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 ला। अबे नीचे नहीं, ऊपर ला दे। तोरी के बड़े बड़े हे, के बड़े बड़े हे, हाँ। टूरी के बड़े बड़े। देखत हस भांचा, टूरी के बड़े बड़े हे, झिलमिल आँखी, वो भी झिलमिल आँखी म चश्मा लगे हे। अबे जो चाबी दिखत हे ना, ये मुख्य द्वार के चाबी हे। एला अगर चाहिए त कमेंट जरूर करे लागही, फटाफट कमेंट करा, मुख्य द्वार देखना हे त। ओके। और एक अउ बात कहना चाहत रहें तुमन ला, दिन मान ला छोड़ा, अंधेरा म भले तुमन तीर चलावा, लेकिन इंस्टा म आके ऐसे मत मरावा यार, समझत हा ना? भईराम, भाग खुल गे होही ओ टैटू बनोइया के, जे एकर दिल के भीतरी में जे बसे हे, ओला भी देखिस होही साथ ही साथ। अबे साले। भगवान से मैं दुआ करिहा कि अगले जनम म मोर हाथ म ऐसे कला देवा, जे मैं यहाँ जगह जगह टैटू बना सकंव। समझत हा ना? मजा ही मजा, अउ साथ ही साथ पैसा ही पैसा। दोनों भाई गोवा जाबो, बहुत मजा आही। मोर नाम के शंकर भगवान म पानी जरूर चढ़ा देबे। धन्यवाद। गाँव के जम्मो टूरा एकर बर दीवाना हे, सबो ल फंसाए टूरी बइठे मनमाना हे। ओ हो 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 हो, स्त्री ला तो देखत हा कइसे हावय, अब पता नहीं मिस्त्री कइसे होही। मिस्त्री तो मैं तो कथों दबा के करत होही, चुनई ला कहत हों, जे हिसाब से मन ईंटा लेगत हावय, अउ जलवा तो इही मन के हे, नारी मन के पाँव परंव। देखत हवा हरकत, बेटी बचाओ, बेटी ला इंस्टाग्राम में नचाओ, पेड प्रमोशन जरूर मिलही। त बस आज के धराधरी धिवल्लरी खतम। अब भुथियारी करे भी जाना हे, बाकी के सिलसिला हमर राजेश भाई बताही। बहुत बहुत धन्यवाद आज की वीडियो ला वॉच करे बर। बाकी भैया वीडियो पसंद होइस त लाइक कर सकत हा, अउ सीजी बिल्ला भाई के भी आईडी मतलब कोलैब में डाले हवय, ओकरो मतलब चैनल ला सब्सक्राइब कर सकत हा। अउ नहीं पसंद, वीडियो पसंद आइस तब्बो लाइक कर सकत हा, नहीं पसंद आइस तब्बो लाइक कर। काबर के लाइक के बटन काल तक छुट्टी में चलते हैं। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में या फिर राजेश चंद्रा 133 सर्च कर ला, ओमा डेली मैं रोस्ट वीडियो डालत रहता हूँ कुछ न कुछ, त सपोर्ट बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।